ले कुर्सी, ले कुर्सी, 400 रुपया में तीन कुर्सी। कुर्सी लगही का मैडम? कितना रुपया है कुर्सी? एकदम जबरदस्त क्वालिटी के कुर्सी है मैडम। एक ठुक लेबे ना त 200 रुपया पड़ही, अउ अगर सब्बो लेबे ना त मात्र 400 रुपया लगाहूँ तीनों कुर्सी ला। अरे वाह, रुक, मैं पैसा लेके आती हूँ। कुर्सी बेचे यार, 400 रुपया दे दो। अरे, ओकर कुर्सी मन लोकल रहिथे, ऊपर से बहुत महंगा लगाथे। लोकल नहीं जी, एकदम मस्त क्वालिटी के है। ऊपर से 400 रुपया में तीन कुर्सी देथे। 400 रुपया में तीन कुर्सी? अरे वाह, ये ले, अभी ला। ले, 400 रुपया, सबो कुर्सी दे। देख जी, कैसी कुर्सी है। वाह, एकदम मस्त है। बिजनेसमैन खानदान के हरव, कभी भी घाटा के सौदा नहीं करो। का बचिस जी? दादा। बिजनेसमैन खानदान।